जब जब धरती पर अत्याचार होता है तब तब भगवान का किसी न किसी रूप में अवतार होता है। रावण ना होता तो भगवान राम ना होते, कंस ना होता तो भगवान श्री कृष्ण जी ना होते, महिषासुर ना होता तो देवी भगवती जगदम्बा अवतरित ना हुई होती। विचार करो, महिषासुर के कथा रवस में सुन ले हो तो भगवान राम ना होते, कंस ना होता तो भगवान श्री कृष्ण जी ना होते, महिषासुर ना होता तो देवी भगवती जगदम्बा अवतरित ना हुई होती। विचार करो, महिषासुर के कथा रवस में सुन ले हो स्थापना भाई बबुआ तेरहवा समय सुन ले हो कथा। धनु नाम के राजा रहले, उनका दू जना बेटा रहलो, रंभ करम, आ दोनों जना तपस्या कइलो। एक जना के इंद्र ग्राह के भेष धके मार दिले, आगे चल के रंभ के ही बेटा भइले, एगो महिषी भैंस के साथ में भोग कइले। अब भैंसी के साथ में जब भोग कइले तो महिषी, भैंसिया के नाम रहे महिषी। विचार करो, महिषी केकर बेटी रहली? राजा विप्रचिति के बेटी रहली। दुर्वासा ऋषि के श्राप से वो भैंस हो गई। आज रंभ के जब वध हो गई तो सोचली कि जब हमार पति जब जिंदा ना रहे तो हम जी के का करो। तो दोनों जना लोग के लाश जब जरे लागल तो रंभ के जंघा फाड़ के निकलल तो ओकर नाम पड़ल रक्त बीज। अब महिषी के पेट फाड़ के निकलल तो ओकर नाम पड़ल महिषा। उहे 10,000 वर्ष तक तपस्या कैलस। ब्रह्मा जी वरदान दिहले, कहलस कि हमरा के अमरता के वरदान दे दी। ब्रह्मा जी कहले जना ए धरती पर जे आइल बा सबकरा एक दिन मरे के बा, दोसर वरदान मांगो। सत्येंद्र बाबू कहलस कि तब हमरा के वरदान दी। देवता दानव मानव यक्ष नाग किन्नर गंधर्व केहू के हाथ से ना मरी, जब मरी ते एगो अबला स्त्री के हाथे हमर मृत्यु हो गए। देवता लोग के मार के इंद्रासन छीन लिहलस। तब मैं देवता लोग के अंश से, शरीर के तेज से जगदम्बा माई के शरीर के निर्माण भइल। आउ देवी जब महिषासुर के मरली तो उनकर नाम का पड़ल महिष मार्दनी। ओ घड़ी उनकर नाम दुर्गा ना रहा, इनकर दुर्गा नाम का पड़ल। उहे प्रसंग हम सुनाओ। बहुत बढ़िया। इनकर दुर्गा नाम कब पड़ल? महिषासुर के मरली तो इनकर नाम दुर्गा नाम पड़ल। एगो दुर्गमासुर नाम के एगो राक्षस रहे, ओकर नाम रहे दुर्गमासुर। महाराज रुरु के बेटा रहे। ब्रह्मा जी के 5,000 वर्ष तक तपस्या कैलस। बढ़िया तने भैया तल लगा के बैठी रे गोइले, अरे बकुलाया सधिया नवा में, अब ब्रह्मा के चरणवा में तल लगा के बैठी रे गोइले, बकुलाया सधिया नवा में, ब्रह्मा के चरणवा में। रहे बिछौले चटाई कुश के चटाई बिछा के तपस्या कैलस। रहे बिछौले चटाई आ कैलस ब्रह्मा जी के। ब्रह्मा जी प्रकट भइले, कहले कि बेटा बर मांग। कहले कि रे बेटा मांग ले रे जवन, अब बाटे तोरा मनवा में खुशी भइल भवनवा में। राक्षस नु हवे स
कलश के हमरा के धन ना चाहिए जौन मांगब तुम दे दे। ब्रह्मा जी कहले जे एवं मस्त जौने मांगब तौने दे। बोला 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 कलश की हमरा के चारों वेद दे दे। चार गो वेद कौन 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 कौन? साम वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद। कहलस कि हमरा के चारों वेदवा दे दी। ब्रह्मा जी कहले जे जा चारों वेद दे दिहले ब्रह्मा जी। आ जब ब्रह्मा जी से वेद ले लिहलस त राज्य में अपना नियम बनौलस कि राज्य में कहीं यज्ञ ना होई, कौनो पूजा पाठ ना होई, जवन हम कहत तवने होई। भाव लागल बेन से अरे चला ना हो अता ताई के चलल बा। जुली अपना काम में रहो, अपन ड्यूटी करो। काहे से कि सब लोग प्रोग्राम में देखे खातिर माने प्रसंग में ए बबुआ ताई अता ताई के चलल बा चलाना, अता ताई के चलल बा चलाना। अता ताई के चलल बा चलाना अपन चलती चलवलस कि राज में कोनो पूजा पाठ ना हो, कोनो यज्ञ ना होई। काहे है त पोथी के पाना खोलल बाटे माना, पोथी के पाना खोलल बाटे माना, पोथी के पाना खोलल बाटे माना। कैसे कैसे? अब पूजा पाठ बन सोरहो आना, अतताई के चलल बा चलाना, अतताई के चलल बा चलाना। चारु वेद चोरी ऊपर से सीना जोरी, लूट लेलस असली खजाना, अतताई के चलल बा चलाना, अतताई के चलल बा चलाना। कलश की हमार नियम चली, जौन कहत तवन होई। कैसे कैसे? अब ब्राह्मण लोग लागल मारे, जिन ही पूजा करावस नु जाके लागे मार तकबे पूजा। अरे पूजा करे बेरे लागल मारे यज्ञ बन करा दिहलस। अरुण बाबू जे ज्ञानी होला वो वेद शास्त्र के बात दिमाग में रखेला। जतना कदहवा होखेले सो ओहने के हम मुड़िए के हैं शास्त्र रही, मुड़िए के हैं, मुड़िए के हैं रही करन। बाकी रावण से बढ़ के ज्ञानी रहे केहू रहे, ओकरा से रावण से बढ़ के केहू जानकार ना रहे, ओकरा से बड़ा कोई धनवान ना रहे, ओकरा से बढ़ के केहू बलवान ना रहे। आ तबो करू दशा भई कि जौन केहू के ना भई, गुमान में चूर्ण रहे। काहे से कि हनुमान जी जाके देखले के रे एकरा मुड़िए के धइल बा किताब, एकरा मुड़िए के रामायण धइल बा। आ तबो यह गदहा के ज्ञान नहीं खे, जौना के मुड़िया के धइल हो रामायण, तबो नहीं खे बुझात कि हनुमान जी के बारे में का लिखल बा। ध्यान दो हमारा बात। राज्य में यज्ञ बंद हो गई, जब यज्ञ बंद हो गई तो बारिश बंद हो गई, राज्य में अकाल पड़ गई, सूखा पड़ गई। मट से 12 साल तक बारिश ना भइल, तो बरखा ना हुई, पानी ना हुई, तो अन्न हुई, धान हुई, गेहूं हुई। अब प्रजा यही तरी छटपटाए लागल, अब प्रजा के लोग यही तरी खैला बिना मुँह लागल। अब कोनो फसले ना हुई तो खैला बिना मुँहबे न करबो। अच्छा कतनो टाटा कंपनी चाहे मुकेश अंबानी अब केहू डीजल केहू ना नु खाई,
अब केहू लोहा ना नु खाई केहू टीना ना नु खाई। अच्छा कतनो लोग कहता जे मोबाइल आगे बा तो 1 लाख के मोबाइल किन लेबो त मोबाइलवा ना नु खइबो चाउरे नु खइबो गहूमे नु खइबो अनाजे नु खइबो। बारिश बन अकाल पड़ गई देवता लो लागल लो छटपटाए आ जब देवता लो छटपटाए लागल लो तब आकाशवाणी भइल कि हे देवता लो जालो देवता लो के गुरु हमें के बृहस्पति महाराज उनका शरण में जालो। सब लोग कहल कि महाराज कोनो उपाय करी कहले जे कैसे उपाय करी। ब्रह्मा जी के प्रसन्न क के खुश क के बेदवे ले लेबा आ जल जग होई ना तले बारिश होई ना आ जल बरखा होई ना तले अन्न होई ना। देवता लोग कहलो कि ऐसे ना हो तो का करे के पड़ी। हर एक देवता लोग मिल के ब्रह्मा विष्णु महेश सब लोग इकट्ठा होकर आ कहलो कि महिषासुर के मार के जगदम्बा माई हिमालय पर्वत पर निवास करतरी विश्राम करतरी उनके शरण में जालो आ जाके अपन अपन अर्जी गर्जी कहलो। तनी बढ़ जा भैया जाके कहतलो जे मोरा नीरा धारावा के सरवा एक परवा वाली ना ए मैया हो परवा वाली ना ए मैयाली ही आवा तरवा एक परवा ए मैयाली ही ना आवा तरवा एक परवा वाली ना अगरवा के हरवा और औल अरे फूल बा सिंगारवा एक परवा वाली ना कैसे तपल काटे ठकाना छातरवा एक परवा वाली पल काटे ठकाना छातरवा एक परवा वाली अकब सुनबू बुढ़ावा शिकारी के पुकारवा ए माई हो परवा वाली तो पचरा गाई आठो पहरावा एक परवा वाली पचरा गाई आठो पहरावा एक परवा वाली। जगदम्बा माई कहली कि देवता लो अपना अपना धाम के जालो हम राक्षस के मारब जना के नाम है दुर्गम ओकरा के हम मारब ओकरा के जरूर मारब। इतना जोर से हुंकार कैली आवाज कहाँ पहुंचल जहाँ दुर्गमासुर रहे ओकरासन हिल गई। दूत के भेजलस कहले करे नहीं पता करते आवाज कहाँ से आवता। जब हिमालय पहाड़ पर जब दुर्गमासुर के जब दूत बोल तो कहलस की माली जाके कहलस की अरे वो तो बड़ी सुंदरी बिया जाके कहलस के रे का बारू जंगल में पहाड़ पर चला चला हमारा राजा से बियाह करी चानी कटबू ए जंगल में तहरा के बढ़िया पानी नहीं खे मिलत चल ना राजधानी में कहले करे पापी अरे अपना मालिक से जाके कह दे कि यदि तोर मालिक हमरा के युद्ध में हरा दी तो हम ओकरा से बियाह कर ले। तो कहलस कि तू युद्ध करबू तू लड़ाई लड़बू हमरा मालिक से
अरे अपन कमवे ना कर अपन कमवे ना करो भाई हतना तहर सुंदर शरीर बा आ ए हाथ से तू करबू तू लड़ाई नाजुक हाथ से कल के तब कल जे ये मालिक को तो ऐसे ऐसे कहत दिया तो दुर्गमासुर कलश की तब हमरे नु जाएगा परी जाके कहलस की है सुंदरी लाई लगी तने एगो जगैत्री बाबा के मेन पे आ जा ढेर दिन पहले गायत्री बाबा कहले रहले अरे पूछे के दरकार बा अरे जाता रुआ के बोल बोल कहां जइबू घुमेल सोनपुर मेला बोल बोल कलश की हमरा से बियाह करो प्यारे के विचार बा प्यारे के विचार बा भइलू खड़ा रहा है बोल बोल का हो चाहे बाड़ू अकेला बोल बोल का हो चाहे बाड़ू अकेला माई गर्जना कैली कहली करे पापी जबान पर लगाम दे के बोल जब हाथवा चलौली नो तो गटवा धली हलस आ माई में आ दुर्गमासुर में युद्ध भइल दुर्गमासुर में युद्ध भइल दोनों ओर से बाण चले लागल आकाश में देवता लो ताकत लो तने बढ़ जा भैया तने बढ़ जा सब देवता लोग कहता माई से अरे जय जगदम्बा जनी जिए तेनु छोड़ दो ए माई एक करा के अतना दुर्गति करो कि हमनी के जीवन मुश्किल कैले ओह भैया बबुआ तने हुड़का वाला तने भा लागी जय जगदम्बा जनी जिए तेनु छोड़ दो मैया हो दहिया के जरी सोरी कोड़ दो मैया हो दहिया के जरी सोरी कोड़ दो अभी हसल वसुधा के बन उपवनवा हसल वसुधा के बन उपवनवा बाकी अभी बाचल बाटे मेन दुश्मनवा बाकी अभी बाचल बाटे मेन दुश्मनवा अरे पाई पाई पाप के हिसाबे कर जोड़ दो अरे पाई पाई पाप के हिसाबे कर जोड़ दो मैया हो बुदहिया के जरी सोरी जोड़ दो मैया हो बुदहिया के जरी सोरी जोड़ दो यही खाती माई राउर रहल हा बला यही खाती माई राउर रहल हा बला आ दूर कोई दना दूर गम के कबाह दूर कोई दना दूर गम के कबाह विश्वास घटिया के छतिया पर गोड़ दो लगली माई मारे लेकिन बड़ा मायावी रहे कबो शेर के रूप धरे कबो बाघ के रूप धरे कबो हाथी के रूप धरे कबो तो गधा के रूप बना ले तो माई के सोझा माया नानू चलला जब माई ओकरा माया के जान गईली आ जब अपना मेन स्वरूप में आई तो मट सरसा कहली कि बरछी से ओकरा छतिया पर मरली जब जान गईल कि अब हम जियब ना मर जाई तो जब तक ओकर बाहुबल रहे तब तक उनकरा के सुंदरी कहलस लेकिन जब जान गईल कि अब मर जाई तो कहलस कि माँ माई कहली के रे हमरा से बियाह करे के कहत रहल
ये हमरा का सुंदरी कहत रहला। अभी मरे का समय आई तई हमरा का मां कहता त माई जे करे के मारे ली ओकरा के तारियो देली, माई जे करे के मारे ली ओकरा के तार देली। कहले कि जो जब अंत में हमरा शरण में जब आ गइले तो तोर उद्धार हम करतनी। बोल का चाहत रे, बोल बोल। कलश के माई आजे के नाम, आज के बाद हमार नाम खत्म हो जाई। कलश की माई हमार नाम अमर कर दो। लेकिन जो हमार नाम जगदम्बा है, हमार नाम खप्पर वाली है। माई चंडमुंड के वध कैली तो उनकर नाम चामुंडा पड़ल। हमार नाम अनेको बा, लेकिन आज से वो तोरे नाम से हम जानल जाई। ऐसे संस्कृत में श्लोक लिखल बा, दुर्गम हन्यति इति दुर्गा। दुर्गम राक्षस के वध कैली तब इनकर नाम पड़ल दुरु। प्रेम से बोली दुर्गा मैया की, तब इनकर नाम पड़ल दुर्गा।